सुनत हस ओ? अरे मैं काम करे जाहूँ, जल्दी मोर बर नाश्ता पानी ला, जल्दी आ, जल्दी। आ लेवा, नाश्ता ला कर लेवा, मोर बहिनी ला जल्दी लेवा, तहन अपन बुता ला करे चल दी। अच्छा, मोर सारी आत हे? हाँ। हाँ, मोर सारी आत हे, मोर सारी आत हे। हाँ, हाँ, मोर नेहा बहिनी ह आत हवय, त 12 दुवार एती के साधन हे नी, त बिचारी न ओतका दूरिहा रेंगत रेंगत आही, ओकरे बर कहत हँव जाके ले आना कहिके। कै दिन रही? 2-4 दिन रही। 2-4 दिन? हाँ। सुन ना, मोर छुट्टी हे 3-4 दिन के पूरा। कइसे कथा जी? 2-4 दिन के छुट्टी हे, पहिली तो नइ बताए रहे मोला 2-4 दिन के छुट्टी हे कहिके। काबर छुट्टी हे? मोर ठेकेदार हे ना, ते अपन डौकी लेके ससुरार गे। हाँ? जाने ना, ओकरे मोला 3-4 दिन के छुट्टी दे। मैं ना सुन ना, आराम से जइहाँ, हाँ। अउ आराम से अइहाँ, हाँ। तोला चिंता करे के कोई जरूरत नहीं। हाँ। आज मिलन हे सोन परी ले, बड़ खुश हों का होगे मोला। किस्मत मोर तैं कइसे लिख दे, का विधाता कहों तोला। हेलो। सुन न ठेकेदार, मोर तबीयत ह न बहुत खराब लगत हे। त कइसे लागत हे गा? अरे जान दे बात, मोर मूड़ ह अब्बड़ पिरात हे, अइसे लागत हे मोर किडनी खराब हो गे हे। मोला न तैं 3-4 दिन बर काम बनई बलाते न त बनिच जातिस गा। थोकन महूँ सुरता लेतेंव घर म। हाँ ठीक हे ना, आराम कर तैं अभी, अब तबीयत ठीक होही, बने होही ना, त आ जाबे। धन्यवाद ठेकेदार साहब, धन्यवाद। एक तरफ है घरवाली, एक तरफ बाहर वाली। कनी हले बेनी झूले रेंगना कमाल हे। दिल दीवाना तोर बहिनी ला चाहत हे। हद कर दी आपने, हद कर दी आपने। समझेगी तू जो न दिल का इशारा, जाएगा फिर कहाँ आशिक तुम्हारा। जब तेरे ख्यालों में गुमसुम हो जाए। No, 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 no। सुध बुध नहीं तो गाहे ना। मैं आशिक हवं तोरे नाम के सोना रे। कब मोर कोती वो, कब मोर कोती ना, कब मोर कोती तैं निहारबे। अखियां मिलाए कब अखियां चुराए, क्या मैंने किया जादू। दीवाना हूँ। हाय। हाय रे मोर छैला दिल वाला, तेरे मेरे तोर सुरता। हद कर दी आपने, हद कर दी आपने। No, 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 no। कइसे अंधवा हो गे जीजा, पैसा ल देखत नहीं, गिरे हो। चला जल्दी, मोर दीदी इंतजार करत हे। अरे इंतजार तो मोला रहिस बेसब्री से। का के पटारा बने? का दा पटारा? अरे गिर जहाँ ना। अउ कस के पटारा? समझेगी तू जो न दिल का इशारा। एक तरफ है घर वाली, एक तरफ बाहर वाली। रातों तोबा तोबा, देखत हैं टुकुर टुकुर हंसत हैं, मुचुर मुचुर बांधे गठिया के मोर माया लवा। इस डिस्को में जाए। एकर बाल हवय जी, एकर चाल हवय। एक तरफ है घर वाली, एक तरफ बाहर वाली। दिल दीवाना तोर बहिनी ला चाहत हे। कतका दिन के बाद भेंट हो, दाई बाप मन बढ़िया हे? मोला सब कुछ ना बदले बदले कस लागत हवय, एकदम नया। मोला झावा मारे, गोरी तोर चंदैनी। अरे मोर सारी ह अतके दिन म आए हे, जा ना चाय पानी लेके आ। बना डारे हूँ, बना डारे हूँ। अरे ओतके कन तोला खुशी अपन बहिनी के आए म? त नहीं होही। जा तो ला। अउ जा। कइसे सारी नोनी अपन दीदी के गले लग गया? जीजा, तैं पगलिया गे हस का? दीदी देखही त का कही? अरे सारी, सारी आधा घरवाली होथे। देख दीदी, जीजा का कहत हे? का कहत हे? सारी आधा घरवाली होथे कहिके कहत हे। द्रौपदी के नाम सुने हस? द्रौपदी के पांच ठा पति रिहिस। A few moments later. जावा दुकान चल देवा, चाय शक्कर वाले आना, मोर बहिनी साहब चाय मन नहीं चाहत, मोर घर में आए, तोला कछु चीज के कमी हो। ए, मोर रानी वो सब नहीं बनाए, जा तैं पैसा लेके आ, जा, लेके आ जा, जा लेके आ जा। स्नो पाउडर के भारी तोरे खर्चा। हे का जादू मंतर मारे तैं मोला। तोरे भारी ये गजाला हे रे, जैसे दिखत है तोर नीली नीली आँखी हरे जानू, मोर रानी बान। भड़वा रोगहा तोर बड़ा चबा तो गोहा तो रुक भो। ए, ककर फोन? ठेकेदार के फोन। उठा के तो बात करो। हेलो। कैसे तबियत है देवा के? भाई लाली दाली लाली सोला। मतलब? मोर तबियत ह खराब हे कहिके 3-4 दिन के छुट्टी मांगे रहिस हे, त ओकर बर मैं पूछत हूँ, अभी बने हवय धनी? मोर करा किहिस हे, ओकर घरवाली लेके ससुराल गे हवय, 3-4 दिन के छुट्टी दे हे हमर ठेकेदार ह, ओसने कहे भड़वा मोर करा। हाँ। ओकर तबियत बहुत खराब खराब नहीं, तोर करा ओसने कहे हे त भड़वा ला आने त हम बतात हूँ मैं। कब बतात हूँ, गोड़ हाथ तोड़हा मैं भड़वा, कब नहीं ठोकूँ। रे भड़वा, तैं मोला हमेशा बेवकूफ बनाथस, मोला घुमा घुमा के रखथस, मोर करा झूठ बोल के रखथस, तेला पता नहीं चले, मोला बेवकूफ बना के रखथस। हाँ? कहाँ गे भड़वा, रात ला खोजे निकलो मैं आज भड़वा ला। गोड़ हाथ ला तोड़ा मैं भड़वा के। कहाँ भड़वा? हद कर दी आपने, हद कर दी आपने। अच्छा, 2-3 दिन में ठेकेदार अपन ससुराल गे हे? हाँ, गे हे। तोर लिवर खराब हे? हाँ। तोर किडनी खराब हे? तोर लिवर किडनी मैं ठीक करहूँ। दे तोर भड़वा ला। फांदा रे, लुकड़ू फांदा। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू।